ऐसन लइका जन्म गोपीपुर दरमियान में, जनता के शान में ना। इनकर बापरण जनता के सेवा करी हैं सबके भाई हो। 2021 के लड़ी हैं बाटई प्रधानी हो। घरे घरे नाली खड़ंजा टोटी के बावादा। बुढ़वन के लइका हउए, माई के ललना हउए, बहनन के बिरना हउए। इनकर फरमान बाटे गौआ के शान बाटे। इनकर फरमान बाटे गौआ के शान बाटे। वृद्धा पेंशन घर घर निराश्रित के आश्रित दी है, कॉलोनी मकान दी है। जे एक महान लइका गौआ के सेवा के व्रत के उठौले बाटे। हर वृद्धन के लइका कैसन सेवा करिए। हर माता बहनन के शादी में 5,000 अनुदान दी है। शादी में निराश्रित जे बा गरीब मरले पर 5,000 के अनुदान दी है। जे महान बाटे गोपीपुर में पैदा बाटे। जनता के सेवा के उठौले ही अरमान बाटे। बोलो जय हिंद।